हरिः ॐ वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसीतिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च आधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च आत्मा च मे तनुश्च मे शर्मा च मे वर्मा च मे गानि च मे स्थीनि च मे परुगुंखि च मे शरीराणि च आयुश्च मे जरा च मे यज्ञेन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यं च आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वरेखिमा च मे द्राघिमा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे विश्वं च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिह्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ऋतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमितरं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुखाश्च मे सुदीनं च मे यज्ञेन कल्पन्ताम्
जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वाञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञातरञ्च मे सुश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् सञ्च मे मायश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भागश्च मे द्रवीणञ्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे यशश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् ऊर्च मे सुनृता च मे पायश्च मे रसश्च मे घृताञ्च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृखिश्च मे वृष्टिश्च मे जैतरञ्च औद्भिद्यञ्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् रयिश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुश्च मे प्रभुश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे कुयवञ्च मे क्षितञ्च मे नञ्च मे क्षुच्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भाविक्यच्च मे सुगञ्च मे सुपथियञ्च मारिद्धञ्च मारिद्धिश्च मे क्लिप्तञ्च मे क्लिप्तिश्च मे मातिश्च मे सुमातिश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् व्रीहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् अस्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे
हिरण्यं च मे यश्च मे श्यामं च मे लोहं च मे सीसं च मे त्रपु च मे यज्ञेन कल्पन्तां माम् अग्निश्च आपश्च मे विरुधश्च ओषधयश्च मे कृष्टपच्याश्च मे कृष्टपच्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मेऽर्थश्च एमश्च इत्या च मे गतिश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् अग्निश्च इन्द्रश्च मे सोमश्च इन्द्रश्च मे सविता च इन्द्रश्च मे सरस्वती च इन्द्रश्च मे पूषा च इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् मित्रश्च इन्द्रश्च मे वरुणश्च इन्द्रश्च मे धाता च इन्द्रश्च मे त्वष्टा च इन्द्रश्च मे मारुतश्च इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् पृथिवी च इन्द्रश्च मेऽन्तरिक्षं च इन्द्रश्च मे द्यौश्च इन्द्रश्च मे समाश्च इन्द्रश्च मे नक्षत्राणि च इन्द्रश्च मे दिशश्च इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्तां माम् अग्निश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धीपतिश्च उपागुंसुश्च मेऽन्तर्जामश्च ऐन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्च आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मंथी च मे यज्ञेन कल्पन्तां माम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वा
नरश्चाम ऐन्द्राग्नश्चामे महावैश्वदेवश्चामे मरुत्वतीयाश्चामे निःकेवल्यश्चामे सावित्रश्चामे सारस्वतश्चामे पात्नीवतश्चामे हारियोजनश्चामे जज्ञेन कल्पन्ताम् श्रुचश्चामे चमसाश्चामे वायव्यानि चामे द्रोणकलशश्चामे ग्रावाणश्चामे धिखवणे चामे पूतभृच्चाम आधवनीयश्चामे वेदिश्चामे वरेहिश्चामे वभृथश्चामे स्वगाकारश्चामे जज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्चामे घर्मश्चामेऽर्कश्चामे सूर्यश्चामे प्राणश्चामे सुमेधश्चामे पृथिवी चामे दितिश्चामे दितिश्चामे द्यौश्चामेऽङ्गुलायाः सक्वरायो दिशश्चामे जज्ञेन कल्पन्ताम् व्रताञ्चामऋतवश्चामे तपश्चामे संवत्सरश्चामे होरात्रे ऊर्वष्ठिवे बृहद्रथन्तरे चामे जज्ञेन कल्पन्ताम् एका चामे तिस्रश्चामे तिस्रश्चामे पञ्च चामे पञ्च चामे सप्त चामे सप्त चामे नव चामे नव चाम एकादश चाम एकादश चामे त्रयोदश चामे त्रयोदश चामे पञ्चदश चामे पञ्चदश चामे सप्तदश चामे सप्तदश चामे नवदश चामे नवदश चाम एकविंशतिश्चाम एकविंशतिश्चामे त्रयोविंशतिश्चामे त्रयोविंशतिश्चामे पञ्चविंशतिश्चामे पञ्चविंशतिश्चामे सप्तविंशतिश्चामे सप्तविंशतिश्चामे नवविंशतिश्चामे नवविंशतिश्चामे
सतिश्चाम एकत्रिगुं सच्चाम एकत्रिगुं सच्चामे त्रयस्त्रिगुं सच्चामे जज्ञेन कल्पन्ताम् चतस्रश्चामेष्टौ चामेष्टौ चामे द्वादश चामे द्वादश चामे षोडश चामे षोडश चामे विंशतिश्चामे विंशतिश्चामे चतुर्विंशतिश्चामे चतुर्विंशतिश्चामेष्टाविंशतिश्चामे द्वात्रिंशच्चामे द्वात्रिंशच्चामे खट्त्रिंशच्चामे खट्त्रिंशच्चामे चत्वारिंशच्चामे चत्वारिंशच्चामे चतुश्चत्वारिंशच्चामे चतुश्चत्वारिंशच्चामे जज्ञेन कल्पन्ताम् त्रयविश्चामे द्वितीयवाट्चामे द्वितीयौहि चामे पञ्चविश्चामे पञ्चविश्चामे त्रिवत्सश्चामे त्रिवत्साचामे तुर्जवाट्चामे तुर्जौहि चामे जज्ञेन कल्पन्ताम् पष्ठवाट्चामे पष्ठौहि चाम उक्षाचामे वासाचामरेखाभश्चामे वेहच्चामे नड्वाश्चामे धेनुश्चामे जज्ञेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पीजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा हर्पताये स्वाहा हने मुग्धाय स्वाहा मुग्धाय वै नगुं सीनाय स्वाहा विनगुं सीन अन्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहाधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयन्ते राण्मित्राय जन्ता सिजमन ऊर्जे त्वा वृष्ट्यै त्वा प्रजानान्त्वा धीपत्याय आयुर्जज्ञेन
न कल्पतां प्राणो जज्ञे न कल्पतान् चक्षुर्जज्ञे न कल्पता गुंश्रोतरान् जज्ञे न कल्पतां वाग्जज्ञे न कल्पतां मनो जज्ञे न कल्पतामात्मा जज्ञे न कल्पतां ब्रह्मा जज्ञे न कल्पतां ज्योतिर्जज्ञे न कल्पता गुंस्वर्जज्ञे न कल्पतां पृष्ठं जज्ञे न कल्पतां जज्ञो जज्ञे न कल्पतां स्तोमश्च जजुश्च ऋक्च सामश्च बृहच्च रथान्तरञ्च स्वर्देवा अगन्मामृता अभूमप्रजापतेः प्रजा अभूमव्येट् स्वाहा।